ଆଜି ଳ ଫଳା ପଢ଼ିବା। ଳ ଲଗେଇକି ଆମେ କେମିତି ଶବ୍ଦ ପଢ଼ିପାରିବା। କ ଯୁକ୍ତ ଳ କରେଳ କ୍ଳ। ଖ ଯୁକ୍ତ ଳ ଖରେଳ ଖ୍ଳ। ହ ଯୁକ୍ତ ଲ ହରେଲ ଲ। ଲ ଯୁକ୍ତ ଲ ଲରେଲ ଲ। ତାଲବେଶର ହର୍ଷ ସୁ କରେଳ ଶୁକ୍ଳ। ଓ ମରେଳ ଅମ୍ଳ। କରେଳ ସେଥିରେ ଦୀର୍ଘ ଇ ବ କ୍ଳୀବ। ମରେଳ ସତ୍ରାକାର ନ ମ୍ଳାନ। ଗରେଳ ସତ୍ରାକାର ନରେ ଦୀର୍ଘ ଇ ନି ଗ୍ଳାନି। ତାଲବେଶର ଳ ସତ୍ରାକାର ଘରେ ଜ୍ୟ ଶ୍ଳାଘ୍ୟ। ତାଲବେଶର ଳ କ ଶ୍ଳକ। करे एकार के क्षेत्रल तालबेश क्लेश। तालबेशर एकार क्षेत्रल मूर्धन्येश श्लेष। ओ तालबेशर ळ क्षेत्रे दीर्घ ईळ अश्लील। परेळ प्ल क्षेत्राकार ब न प्लाबन। आ परेळ क्षेत्रे हर्षौ तो आप्लुत। भ लरे ल क्षेत्रे हर्षौ क भल्लुक। हर्षौ लरे ल क्षेत्राकार दन्तेश उल्लास। प लरे ल ब पल्लव। भल्लुक पासकु न जाओ बाबू चाटी खाइदेब माउंस सबु। काहारिकु क्लेश न दियो केबे संसारे प्रशंसा लभिब तेबे। प्रह्लाद आह्लादे गाउछि गीत मु गाइबी मिसी ता सहित। तापरे ओरे ब फला लगिकी पढ़िबा। क जुक्त ब करे ब क्व। ख जुक्त ब खरे ब ख्व। गरे ब ग्व घरे ब घ्व। चरे ब च्व छरे ब छ्व। जरे ब ज्व झरे ब झ्व। टरे ब ट्व टरे ब ट्व ठरे ब ठ्व। डरे ब ड्व ढरे ब ढ्व। तरे ब त्व थरे ब थ्व। दरे ब द्व धरे ब ध्व। नरे ब न्व परे ब प्व भरे ब भ्व। तालबेशर व स्व दन्तेशर ब स्व दन्ते हरे ब ह्व। प करे ब पक्व। जरे ब र ज्वर। दरे हर्ष दी क्षेत्रे ब ज द्विज। बर हर्ष बी तालबेशर व विश्व। जरे व क्षेत्राकार अळाकाळेळा ज्वाला। दरे ब क्षेत्राकार द्वार। तालबेशर ब क्षेत्राकार दन्तेश श्वास। धरे ब ध्व नरे हर्ष नी ध्वनि। धरे ब क्षेत्रे अनुस्कार स ध्वंस। दन्तस्यकारे सा धरे ब क्षेत्रे दीर्घ इ साध्वी। दन्तेशर ब र स्वर। दरे ब क्षेत्रे दीर्घ इ प दीप। दन्तेशर ब क्षेत्राकार मरे दीर्घ इ मी स्वामी। एमिति पढ़िबे। दन्तेशर ब क्षेत्राकार द स्वाद। परे रुप्रु थरे ब क्षेत्रे दीर्घ इ पृथ्वी। जरे हर्ष जी हरे ब क्षेत्राकार जिह्वा। रराकारे रा ज तरे ब राजत्व। दीर्घ इ तालबेशर ब र ईश्वर। दन्तेशर ब भराकारे भा ब
ସ୍ୱଭାବ। ଆ ତାଲବେଶର ହର୍ଷ ଇ ସେଥିରେ ବନ ଆସ୍ୟୁନ। ତ ପ ଦନ୍ତେଶ୍ୱର ବ ସେଥିରେ ଦୀର୍ଘ ଇ ତପସ୍ୱୀ। ଗ ହରେ ବ ର ଗହ୍ୱର। ଆ ହରେ ବ ସେଥିରେ ଆକାର ନ ଆହ୍ୱାନ। ବରହର୍ଷ ଇ ବି ଦରେ ବ ସେଥିରେ ଆକାର ନ ବିଦ୍ୱାନ। ଏମିତି ପଢ଼ିବେ। ଜ୍ୱରକୁ ଔଷଧ ଜ୍ୱାଳାକୁ ମହୁ ଖଟାଖିଆ ବାଗ ପଛକୁ ଥାଉ। ଦ୍ୱାର ଦ୍ୱାର ବୁଲି ମାଗଇ ଦୁଃଖୀ ଭିଖ ପାଇଲେ ସେ ହୁଅଇ ସୁଖୀ। ଅଶ୍ୱଟିଏ ଦେଖ ହୋଇଛି ଠିଆ ମୁହଁରେ ଲାଗିଛି ଲଗାମ ନୂଆ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ।